हाँ जानेमन। हेलो, का करत हे मोर बाबू हा? तोर बाबू का करत हे नइ जानों, पर काली संझा कन दारू पी कुकुर ह सेल्फी लेवत देखेंव मैं। चुप रे कुकुर, मैं मोर बाबू ल नहीं, मैं तोला कहत हों। अच्छा, लंदर फंदर वाला बाबू कथस? मैं तो जानों भी मोर 2.5 लाख के केटीएम बाइक ला धोवत हे। जा रे लबरा, कहाँ ते अउ कहाँ केटीएम बाइक? सरहा कतर के साइकिल ला धोवत हस, मैं नहीं जानों। मोर जानू ला तो सब पता हे मोर बारे में। त कइसे फोन करे जानू? सुन ना, आज मिले बर आबे का हमर घर में? का? मिले बर? वो भी घर में? नहीं रे दादा, नहीं जांव। पिछले बार गे रहेंव, तोर बाबू काने कान ला अतका मारे हे, कभी भी कान ह नहीं सुलाए। नहीं दादा, नहीं जांव। सुन मोर डरपोकना आशिक, हमर घर म कोनो नहीं हे। माँ ह तो गाँव चल दे हे, अउ बाबू ह आज गाँव जाही। का? ते बात तो पहिली बताना चाहिए ना, मैं पक्का आहूँ। ठीक है, बाय जानू। हाँ ठीक है, बाय। एकर बाबू के कोई भरोसा नहीं रहा। ए बार कोई पकड़ा गयो नहीं तो साला मार मार के मोला भैरा कर दिही। अलग तरीका से जाना चाहिए। अब तो ट्रिक बाप का, मोर बाप तो कोन जान सके। अब चलना चाहिए। हेलो, कोन हे? कोई हे घर में? कोन हे जी? भैया, कोन आव गा साहब? वो देखे ना, अभी हो गिस मोर काम तमाम। सारा डोकरा घरे में। बाबूजी, मैं शहर ले आए हों, लॉटरी वाला हरों। चले आओ, अंदर आओ। हाँ, अच्छा, अच्छा। बैठो। हाँ, हाँ, बैठ। त बतावा गा हेलमेट वाला साहब, कइसन आय? बाबूजी, मैं लॉटरी ऑफिसर हूँ। तोर नाम के 79 लाख के लॉटरी लगे। लॉटरी मोर नाम के? मैं तो कोनो टिकट नहीं खरीदे लॉटरी वाटरी का। पता है मोला, फिर भी मैं जबरदस्ती लगवाए हूँ। जबरदस्ती? हाँ, जबरदस्ती। ये लॉटरी के पैसा ला लाए बर अभी तोला दूसरा गांव जाए लागही, काबर कि पैसा ला मैं दूसरा गांव छोड़े हूँ। पैसा ला दूसरा गांव छोड़े हस? मोला तो कुछ समझ में नहीं आथे। मैं टूरा ला फोन करके पूछता हूँ। या। साले तें रोज मोर टूरी से मिले के नवा नवा उदिम खोजथस। आज तो साले तोर खैर नहीं। ते मोला डर्रा के भाग गे साले। आज तो ओकर खैर नहीं। चलना चाहिए, गाँव भी जाना है मोला। डरता तो मैं अपने बाप से भी नहीं, पर उस टूरी के बाप से डरता हूँ साले। पाछे रहम मारथे मोला। चल, मोर जानू से मिलना चाहिए। जानू, खोल ना। ए जानू, ए खोल ना। हाँ, मोर जानू, का करत हस? तोर इंतजार। चल भीतरी भीतर। का बात है जानू, आज भारी सुंदर दिखत हस। का करा बस्सावत होई? कुछु नहीं बस्सात जी। हाँ, बाप रे, ले देख बात में तो बाबू मारे रहतिस मोला। बाबू, कसम लग रहा बस्सात टूरी हा। हाँ? तो नहीं बस्सात नो? हव, कुछ तो बस्सात ही है। तो बहुत मुंह थोड़ा भाग गया वो। अब मैं नहीं रह सकूँ, मोला खोजे लगही का बस्सात तेला। हाँ, ये दे। ये दे, ये बस्सात। No, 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 no. ये चड्डी तोर बाबू के हरे का? हव, ते कइसे जानेस? खुशबू तो बाबू असन आवत। अरे टूरी खोल ना रे। बाबू आगे कइसे लागत हे जी? बाबू आगे, बाबू आगे। अब तो मोर खैर नहीं, मोला नहीं छोड़े। मैं का करूँ? एक काम कर, ते खटिया के नीचे लुका जा, बाकी मैं संभाल लूँ। बाकी संभाल लेते हैं। दरवाजा ला खोल ना वो। कतका बेरा में दरवाजा ला खोलस हो? नींद पर गे रिहिस बाबू। चल। कोनो आए थोड़े रिहिस घर में? नहीं, कोनो आने वाला रिहिस का बाबू? नहीं। No, no, no. ये कोन हे टूरी? ये कोन, ये कोन कपड़ा हे? माँ कसम बाबू, मैं नहीं जानत हूँ बाबू, कतका बेर उतर के तेरे बाबू। अरे थोड़ा बड़ा रे सोई। बता रोगहा, काबर आय हस? बने मार बाबू, बने मार। रोगहा हमरे घर के सामान ला चोरा के हमरे मन ला बदनाम करत हे। मार बाबू, बने मार। आज के बाद ते मोर घर के आसपास कोई दिखाई देस, या फिर मोर टूरी के आसपास मंडराएस, तो मोर से बुरा कोई नहीं होही। साले रात पुलिस ले पीटवाहूं तोला। अजब है इश्क यारा। कहने वाला सही के, दुनिया में तीन चीज, बस, ट्रेन और छोकरी के पीछे भागना नहीं चाहिए। कभी नहीं धोखा देवे। अब आज हो गया ना उसने।